सखर में अमेरिका तर्फ़ां सिंध अंदर बरसाति ऐं ॿोढ सबबु मुतासिर थियण खाद खुराक जो इमदादी सामानु सिंध हुकूमत हवाले कयो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अज़ीज़ शेख मूजिब इमदादी सामान जहाज़ ज़री इस्लामाबाद खां सखर एयरपोर्ट आंदो वियो जंहिंखे लाइव स्टॉक खाते जे वज़ीर अब्दुल बारी पिताफ़ी इंडस्ट्रीज़ जे वज़ीर जाम इकरामु उल्हा जो ऐं असिस्टेंट सखर अब्दुल माजिद माकू वसूलु कयो उन मौक़े ते ॻाल्हाईंदे हुननि चयो आहे त बरसाति ऐं ॿोढ सबबि तबाही आई ऐं तमामु घणा माण्हू मुतासिर थिया आहिनि हिन है वक़्ति ज़िले इंतिज़ामिया सखर पारां बरसाति मुतासिरनि लाइ खाद खुराक समेत बहाली वारियूं सरगर्मियूं जारी आहिनि नाज़रीन वधीक ख़बरुनि अपडेट्स जे लाइ रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा